सुनतारू हो का हो बड़ा टाइट बोलती है कौन बात कहू का करतारू घरवा में का करी का करतारू घरवा में बढ़िया देखो ना गोरे ने संजीव बाबू किया आओ गांव के लोग भाई बड़ी व्यवहारी असंस्कारी दुगो रोटी बनाओ रोटी ना बनी कहतनी ना बनी चुप वो भी अबे इतना ना बनी आज काहे बनी रे पहले अपना भाई से अलगा हो कि तब बनी बताई संजीव बाबू यही से कहनी जेते मेघनाथवा के घरे मत जो ई मेघनाथवा वो सिखा दल बिया अरे मेघनाथवा के कौन ठीक भरे 3 महीने तो मेघनाथ के गिरिज लेके भाग रहले बना रोटी ना बनी हम कहता नहीं खाना एक में बनी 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 कहतनी ना बनी ना बनी ना बनी कहता है खाना एक में बनी कहतनी ना बनी खाना बना ना बनी बनाओ रे मूड हमार खराब कर देती है कहीं से कमा के आओ आइयो सन टाठ बोल देती है खाना बना ना बनी काहे ना बनी पहले भाई से अलगा हो कि मुआ देवता रे ना बनी बू ना ना बनी बू ना ना बनी बू ना तारा बहनी के बे महाराज कौन मतलब होला रुआ के धो देतिया मारे पिता ढाला जब 2-4 लात देहल तब मेहरारू तो तिरिया चरित्र धइल अब स्टैंड दो धइला तिरिया चरित्र और तो छोट कर दी संजीव बाबू बड़ी हम रहुआ गांव से खुश बानी का जीवन में हमारा मुड़ी में समियाना नहीं ठेक ये गांव के लोग बड़ी हमारी इज्जत कर आज हम जानते हैं जो हमहू समियाना में ठेक सकत भगवान बड़ा फुर्सत से बनौले ई गांव का बड़प्पन हो हाँ न तो हेजी एकरा रहे के चाहिए ना दीपिका हो जाए लाग जाएगा दाबी तारा कहले ना लगे ना लगे ए बाबू हमें चिटकी लगी कि ना हो अरे दे छोड़ दे जब 2-4 लात मरद देहले तब मेहरारू तिरिया चढ़ता धइल मारे के लोग मार देला आ देखे मार देला के बाद उनकर का स्थिति हो जाला चल जाए संजीव बाबू के द्वार पर लइकन से कहे बाबू सुन रे जाके देखबे हमरा जंगलवा में धुआं नहीं फेंको अब इनका ई डर बजे राती का कोनो घटना मत करो अगर संजोग से किली लगा देलस भीतर से तो देखी कर हाथ फेल हो जाए जेकर मतलब जरूरत है गाड़ी तेरा पहले ही तू मारल छोड़ दो मारल छोड़ दो ना तो मर जाई हाथ फेल हो जाई मेहरारू से हुका जा कोनो बीमारी ना हो रे पागल कहीं के ना वह मेहरारू तिरिया चढ़ता धइल धइले बिया बाप बड़ा पीरा आमाई इरे ए माई सारा फोटा छिड़ी के धो देलस रतिया नतिया मार के
देखम जी हमारे घरों में लाला वो कहाँ रो तरी अरे तो है कहता कि मल्लाला बुकाहे रोता है तारा बाबजी खाते आमाई कुछ ना कहूई बथनिया में बैठ रहे दौड़ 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 ए माई देखो ये देखो पूरा छिड़क देहलस तोरा घर में ना रहे कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे अरे नतिया के बेटा अरे तोरा घर में रहे को कब अपने माई से अलगा होकबे तो मार का पुट्ठा तहर काट ले हमार पुठा कटबे हां जौनो पाभर लागो तनी तोनो ला लागे तो तोरा घर जीवतिया के दही कहाँ चाहिए रे छान बांध के दुए ए दूध का बोरो से तोर बाबूजी चाय पिए ले यहाँ भी सुकानी ये जोरन खत्म भइल सुई दे दे के दुहेम जा सुई हाँ हम ना रहे तोरा घर में अरे बाप रे बाप कहाँ जाइबे अरे वैसा न मर ले बारे दोई बा आई बा अरे हे न पथा तारे दादा आई बा हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे देह में आग लगा के मर जाए हाँ आग लगा के मर जाए अरे हमारा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बानी नाती हमारी हरवा हो जात नाती हमारी हरवा हो जात नाती हमारी हरवा हो नाती हमारी हरवा हो जात काहो नाती भतार मार खले बानी हम नाती जड़वा तारा खोखा तारा मार नाती हम नाई हरवा हो नाती हम नाई हरवा हो नाती हम नाई हरवा हो हम नाई हरवा हो बहुत बरला अपना बेटा के डांटे की ना आगे बाथानी में बैठ गल बहन ने मार के मुहले बा नाती हंसत नाती हम नाई हरवा हो नाती हम नाई हरवा हो हाथों में चूड़ी जो गम के हाथ में आए काजी अम्मा जी रोड बेटा मार के हमरे को बर्बाद कर दलबा आ तू बुढ़ियो मछलियो भाग के घर से नाती हम नाई हरवा हो सब जानी तुम्हारे
रतिया हमारा के आहू कले बावे रे। काकी के काहे परेशान करता रे चुप रहो न ते एक बेटा बोली है जो सबके प्रणाम करता नहीं सबके कौना खानदान से आइल भी आई मामूली निमर खानदान के बारे रे। अरे तोरे बहिन रे एगो हमार भाई लेकर निकल गई। आ तू नाती देवर भाई तार मले बत पटाइल बड़ो नाती हम नहीं हरवा। दुनिया में क्या है हमार बड़की दियादिन भेटाइल बनी आ बड़की दीदी हो नतिया मार के बुआ देले बा। तोहर बहिनिया देलस हमारा के गारी हो हमारा के गारी झाड़ू से मरले बिया तोर महतारी अब हम खाई ले बकली के जहरवा हो जात बानी। अब हम खाई ले बकली के जहरवा हो जात बानी। नाती हम नहीं हरवा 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 हो जात बानी। अब नहीं रहब नाती हम तारा घर में भौजी के भले लुगा फिचब नहीं हार में अब ना पढ़ाई में हमके प्यारा के पहाड़वा हो जात बानी। अब ना पढ़ाई में हमके प्यारा के पहाड़वा हो जात बानी। नाती हम नहीं हरवा हो जात बानी। नाती हम नहीं हरवा हो जात बानी। ए माई केने केने मरले बा बुझाते नहीं के रे ए बड़की दीदी रे काकी के काहे परेशान करता रे रउओ घरवा में रहनिया चिलैनिया तना आ बोलनिया हो आवा रे पुत कटना तोरा घर में ना रहे एक बार कह देनी आवा मत रो एगो केरा रख ले बनी आवा खा लो अपना बहन के खिया दिए तोरा केरा में घून पड़ू आओ तुको लिट्टी बा अरे लाला जी बो चाची रट बेटा मार के मुगल बा आ तू बुढ़ियो मलछिलियो हंसो तारू
नाती हम नहीं हरवा हो ए भोगिना बोली बरला हमार छोटू सरकार हमार समधी महाराज संजीव बाबू बहुत बहुत और माता बहन बेटी हमरा के लाखों लाख रुपया देनी सबके प्रणाम बा। हमारा छोटका भैया के तरफ से पुरस्कार अभिनंदन बा। सुनी ना बुला दी ने निहोर के कहने आई हाँ काय के धोखा लेनी हमरा के आखिर मारे ले लेकिन देखी तो मुंह न लगे रूपा तहर निम्न हो लेकिन मारो तो बड़ी बड़ा उनकर कांची काट दे अतले है चौथा जे दुनिया में का हंस ली खेल ली काल रह जाए कि ना रह जाए कि उनका गारंटी बा ना अब चाय पिया दी मलिकार एगो भजन पहले खूब ध्यान से जले कन्यादान ना हुई तब तक ले वो लोग को रहे के बाद